एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमचे एक रोटरी इंटरनॅशनल जे जगार पसरलेले आसा. इट्स एन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन विथ 1.2 मिलियन रोटेरियन्स वर्ल्ड वाईड. आमची उपस्थिती इज मोर दॅन इन 210 कंट्रीज आणि जवळजवळ 35,000 क्लब्स आसा. गोंयान आमचे जवळ 22 क्लब्स आसा. रोटरी क्लब पणजेन 4 आसा आणि आमची डिस्ट्रिक्ट 3170 कन्सिस्ट ऑफ पार्ट ऑफ महाराष्ट्र, पार्ट ऑफ कर्नाटका अँड एंटायर गोवा. थंय आमचे जवळजवळ 140 क्लब आसा, 6200 मेंबर आणि अख्ख्या जगार आयज 30 तारखेक रात्री 12 वाजतांचेर प्रेसिडेंट नवो चेंज जाता. मे बी तो केन्ना फाल्यां घेता, परवा घेता, केन्ना घेता, पण 30 तारखेक रातचे सगळे ताका पासवर्ड, ताका सगळे पोरण्या जुन्या प्रेसिडेंटाचे वता नव्याक लॉगीन जाता. सो ही सिस्टम प्रथा कितलीशींच वर्सां अख्ख्या जगात चलता. तशेंच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर्स, आता इंडियन 38 डिस्ट्रिक्ट गव्हर्नर्स आसा, 38 डिस्ट्रिक्ट्स, आणि प्रत्येक डिस्ट्रिक्ट गव्हर्नरूय 1 जुलयाक घेता ताबो. सपोर्टिंग कॅटरेक्ट ऑपरेशन्स आम्ही 2-3 वर्सां पयलीं 5-6-7 हजार पर्यंत ऑपरेशन्स केले कॅटरेक्ट अख्खे डिस्ट्रिक्टात. आता परतोय तो मुद्दो आम्ही परतो स्टार्ट केला, लायक अ विजन फॉर ऑल. विजन फॉर ऑल तातूंत कॅटरेक्ट ऑपरेशन्स आणि आम्ही टायअप केल्या. प्रत्येक क्लबांक सांगलेले आहा तुम्ही प्रत्येक दोतोर जे आसा, आता म्हापशाचो क्लब जाल्यार म्हापशा विजन, पणजेन जाल्यार गोवा मेडिकल कॉलेज, मडगांव जाल्यार आय हॉस्पिटल, अशी वेगळी वेगळी हॉस्पिटलांक टायअप करून वी हॅव डन दॅट. ना आता झाडा कॉलनीन किंवा कॉम्प्लेक्सान किंवा स्कुलांनी, नायदर गव्हर्नमेंटाचे फूल बिल्डिंगेनी कसली तरी फ्रूट बेरिंग, बाबा आंब्याचे झाड किंवा चिचीचे झाड किंवा केळ्याचे झाड तशी लावची. आणि हे हॅपी ओकेजन प्रत्येक जण आमचे व्हडले लोक बर्थडे सेलिब्रेट करता आणि कितें म्हणजे एका बर्थडेक समजा 10 झाडां ताणें लायली, ती झाडां फुडें वाडटलीं. भुरग्यांनी समज स्कुलांक लायले, चवथीक आशिल्लो भुरगो ताका सांगात बाबा हे तुमच्या क्लासरुमांत ते 10वी पर्यंत ते 6 वर्सां पळयतले. म्हणून हे एनकरेज करून आमी वी वूड लायक टू हॅव एज मेनी ट्रीज प्लांटेड, बिकॉज ट्रीज कॅन ओनली सेव दीस नेचर. पोल्युशन जो जाता, कार्बन डायऑक्सायड, ऑक्सिजन कमी जाता, सो दॅट कॅन बी सेव. आयज आमी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. फर्स्ट दॅट वील बी टुडे बाय 12 o'clock. आमचो गौरीश डोन, since he is a member from my club, he will be the first will be a district governor after 43 years. That is a big achievement for us, for our club. As you all know, आमचे रोटरी क्लब आम्ही खूप कम्युनिटी सर्व्हिस करता. रिसेंटली आमच्या GMCन आम्ही 100 fowler beds दिल्या in this pandemic time. Ration till today we have given distributed food outside the gate of GMC for all these COVID and needy people. प्रत्येक क्लबाचे स्कॉलरशिप्स असता, प्रत्येक स्कॉलरशिप मोबाईल दिता, ते शेकड्यांनी मोबाईल दिता. हे आमचे आता 22 क्लब्स आसा गोंयान. कोण जाल्यार कोण व्हीलचेअर्स, कोण बेड. काल सुद्धा ताणें 2 बेडां दिल्या एक ओल्ड एज होमाक. आनी कितकेशेच ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स हाडलेले आसा हालीं क्लबांनी. प्रत्येक क्लबांनी आनी पयशे काडून आपल्या प्रमाणे ते काम करतात.